नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं पनीर टिक्का बिरयानी ऐं हिन में मां तव्हांखे कुझु अहिड़ियूं टिप्स ॿुधाईंदमि बिरयानी ठाहिण लाइ, जंहिंमें तव्हांखे चांवरनि जो दाणो कीअं खिलियल हुजे, दाणो हिकदमि अलॻि अलॻि हुजे, उन खां दाणो टुटे न। इहे कुझु अहिड़ियूं टिप्स आहिनि जेके असांखे ध्यानु ॾियणी पवंदियूं आहिनि जेॾीमहिल असां बिरयानी ठाहींदा आहियूं। उन खां पोइ इन में हिकु पुलाव ठहंदो आहे जंहिंमें भाॼियुनि सां गॾु चांवरनि खे पकायो वेंदो आहे, पर बिरयानीअ महिल चांवरनि खे अलॻि बॉइल कयो वेंदो आहे। उन में न केॾीमहिल कहिड़ियूं पॉइंट्स असांखे ध्यानु ॾियणियूं आहिनि, उहे बि मां तव्हांखे हिन वीडियो में ॿुधाईंदसि। ऐं चांवरनि जो दाणो हीअं खिलियल हूंदो त ई बिरयानी सुठी लॻंदी आहे। लास्ट वीडियो में तव्हांखे मां ॿुधायो पनीर टिक्का कीअं ठाहिबो आहे, त तव्हां तए ते ईअं पनीर टिक्का ठाहे था सघो पिया, स्कीवर सां बि या बिना स्कीवर जे बि। हाणे असां ठाहींदासीं बिरयानीअ जो मसालो। मसालो ठाहिण लाइ हिते मां तई खई आहे, हिन में विझंदासीं मां 3 खां 4 चमचा तेल। हिकु मां हिते विझंदसि दालचीनी स्टिक, उन खां पोइ 2 नंढा फोटा, उन्हनि खे ईअं खोले विझंदासीं, उन जी ख़ुशबू वधीक सुठी ईंदी आहे खोले विझण सां। 4 खां 5 विझंदासीं कारा मिर्च, 3 विझंदासीं असां हिन में लौंग। वधीक बि असां हिन में स्पाइसिस नथा यूज़ कयूं पिया, नॉर्मली यूज़ करे रहिया आहियूं स्पाइसिस। थोरो हिननि अखनि मसालनि खे तेल में रोस्ट कंदासीं पहिरियों, हिननि जी ॾाढी सुठी ख़ुशबू जीअं अचणु चालू थींदी। उन खां पोइ असां हिन में विझंदासीं 1 चमचो ज़ीरो हमेशह लास्ट में विझे, पहिरियों मसाला सभु अखा तयारु थी थोरा रोस्ट थी वञनि, न त ज़ीरो जल्दी सड़णु चालू थी वेंदो आहे। हिते मां खया आहिनि 4 बसर, उन्हनि खे मां सन्हो करे रखियो आहे, बारीक कटियो आहे। हे 4 वॾा बसर मां हिते यूज़ करे रही आहियां। इन्हनि खे असांखे मीडियम फ्लेम ते भुञणो आहे पहिरियों बसर खे, फास्ट गैस ते न कंदासीं असां, मीडियम गैस ते हमेशह बसर खे भुञणु खपे। ऐं 2 मिंटनि खां पोइ असां हिनखे हल्को सुनहरो कंदासीं, कलर वधीक न फेरणो आहे हिन जो। हाणे हिन जी कची स्मेल बि निकिरी वई आहे बसर जी। हाणे असां हिन में विझंदासीं हे 3 टमाटा, हे मां 3 वॾा टमाटा खया आहिनि, जिन खे मां ईअं सन्हो कटे रखियो आहे। हिनखे असां मिक्स करे छॾींदासीं हाणे बसर सां। हाणे असां हिन में विझंदासीं सभु मसाला। हिते असां विझंदो आहे पंहिंजो लूणु स्वाद जे अनुसार, हिन मसाले जे हिसाब सां ई असां लूणु विझंदासीं, छो त असां जेॾीमहिल चांवर बि बॉइल कंदासीं बिरयानी लाइ, उन में बि लूणु पवंदो। ऐं पनीर टिक्का में बि असां लूणु विझी चुका आहियूं, त हिते असां हिन मसाले जे हिसाब सां ई लूणु विझंदासीं। हाणे असां हिन में विझंदासीं दाणा 1 चमचो, अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं हैड, 1 चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। हिते हे मसाला बि तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो कि तव्हांखे स्पाइसी खपे या घटि। उन खां पोइ अधु चमचो असां हिन में विझंदासीं गरम मसालो। सभु मसाला असां हाणे मिक्स करे छॾींदासीं, हिकु दफ़ो मिलाईंदासीं सुठी तरह सां। हीअं टमाटो बि सुठी तरह सां सन्हो ई कटियल आहे, त ॾिसजो बिरयानीअ जो जेको मसालो ठहंदो उहो सुठी तरह मेल खाईंदड़ ठहंदो। हाणे असां हिनखे स्लो गैस करे छॾींदासीं ऐं ढकु ॾेई करे 10 मिंटनि लाइ रखंदासीं, जीअं मसालो सुठी तरह भुंजी वञे, टमाटो बि नरम थी वञे ऐं ऑयल बि थोरो अलॻि ज़ाहिर थी बीहे। हाणे हे 5 खां 10 मिंट खां पोइ मसालो केॾो सुठी तरह सां भुंजी चुको आहे, तेल बि अलॻि ज़ाहिर थी रहियो आहे ऐं टमाटो बि सुठी तरह नरम थी चुको आहे। हाणे असां हिन में विझंदासीं पनीर टिक्का जेको असां ठाहियो हुयो, त उन जो जेको मसालो बची थो वञे पियो रोस्ट करण खां पोइ, उहो असांखे ॾहीअ वारो मसालो फिटी न करणो आहे, उहो असांखे हिन में विझणो आहे ऐं गैस हिकदमि स्लो ई रखणी आहे, फास्ट गैस न करणी आहे। ऐं हिनखे असां सुठी तरह मिलाए छॾींदासीं। जेको बि बचे थो 1 या 2 चमचा उहो तव्हां हिन में विझी छॾियो, ऐं हिन सां ई तव्हांजी बिरयानीअ में टेस्ट बि वधीक सुठी हूंदी ऐं कलर बि सुठो थी बीहंदो बिरयानीअ जो। 1-2 मिंट लाइ पहिरियों ही सुठी तरह मिक्स थी वञे सॼो मसाले में, पोइ तव्हां भले मीडियम फ्लेम करे छॾियो ऐं 2 मिंटनि लाइ हिनखे सुठी तरह सां ख़ाली भुञी छॾियो। उन खां पोइ ॾिसो हे मसालो कीअं सुठी तरह सां तयारु थी बीठो आहे।
ऐं हाणे असां विझंदासीं जेको असां पनीर टिक्का जेको तयारु करे रखियो आहे उहे पीसिस असां हिन में विझी छॾींदासीं। हिन में जेको बि तव्हां बसर शिमला मिर्च यूज़ कयो आहे सभु असां हिन में मिक्स कंदासीं भाॼियूं। ऐं हूअं ई तव्हांखे इहे क्रंची लॻंदो शिमला मिर्च खाइण महिल हिकदमि नरम सॉफ्ट न थी वेंदो। ऐं उनखे असां हिकु दफ़ो मिलाए छॾींदासीं सुठी तरह सां। ऐं हाणे असां हिन में विझंदासीं फूदनो सन्हो कटियल। बिरयानीअ में फूदनो ॾाढो सुठो टेस्ट ॾींदो आहे, उन सां ई असांजी टेस्ट जेका आहे बिरयानी सुठी थी बीहंदी। ऐं सन्हो साओ मसालो कटियल ऐं हिकिड़ो सुठी तरह मिलाए छॾींदासीं वरी असां हिननि खे। फूदनो ऐं विझी करे हिनखे सिर्फ़ु असांखे 2 मिंटनि लाइ ई सिर्फ़ु मसाले खे गैस ते रखिणो आहे, स्लो गैस करे, जीअं फूदने जी टेस्ट सुठी अची वञे हिन में। इन खां पोइ असां हाणे कंदासीं अधु मसालो जेको आहे हिन मां ॿाहिरि कढंदासीं, अलॻि प्लेट में कढी रखंदासीं, छो त असांखे बिरयानीअ जो लेयर ठाहिणो आहे। ऐं अधु मसालो जेको आहे उहो तईअ में ई हुजे या जंहिं में बि तव्हां ठाहे रहिया आहियो, सिपरीअ में या तईअ में, उन में अधु मसालो रखियल ई हुजे। ऐं उनखे सुठी तरह सां फैलाए छॾींदासीं हेठां। ऐं ईअं हिकु सुठी तरह लेयर ठाहे करे भाॼियुनि जो हिन ते। हाणे असां हिन ते विझंदासीं चांवरनि जो लेयर। चांवर जॾहिं बि बिरयानी लाइ बॉइल कबा आहिनि, बॉइल करण महिल तव्हां हुन में लूणु विझो ऐं 1 चमचो तेल विझी करे बॉइल कयो। ऐं 80% बॉइल थियण खां पोइ हुनजो पाणी कढी छॾियो। ऐं पाणी कढण खां पोइ हुन में तव्हां थधो पाणी ज़रूरु हुन ते विझो, जीअं हुन चांवरनि जे पकण जो प्रोसेस बि ख़तमु थी वञे ऐं हुन खां पोइ दाणो दाणो ईअं खिलियल हुजे। इन खां पोइ असां हाणे हिन ते विझंदासीं बसर खे मां ईअं फ्राए करे रखियो हुयो गोल्डन करे, उहो असां हिन ते थोरो विझंदासीं। ऐं थोरा पुदीने जा पता जेके आहिनि हथ सां ई टोड़े करे विझंदासीं। ऐं साओ मसालो बि। उन खां पोइ असां हिन ते वापसि विझंदासीं हाणे जेको मसालो असां पनीर जो ठाहे रखियो आहे उहो। सॼे ते सुठी तरह ईअं फैलाइणो आहे। ॾिसो ॾिसण में ई केॾो सुठी तरह लॻी रहियो आहे, ओतिरी सुठी इहा खाइण में तयारु थींदी बिरयानी असांजी। भाॼियुनि जो लेयर सेट थी वञे वरी बि असांखे वापसि हुन मथां चांवरनि जो लेयर विझणो आहे। हिते मां 2 लेयर ठाहे रही आहियां बिरयानीअ जा। हाणे हिन मथां जेके बचियल चांवर आहिनि उहे विझी छॾींदासीं असां। ऐं सुठी तरह हिनखे कवर करे छॾींदासीं भाॼियुनि जे लेयर खे। हाणे वापसि असां हुन जे मथां ईअं फ्राई अनियन जेको ठाहे रखियो आहे उहो मां 1 बसर जो ई फ्राई अनियन ठाहियो हुयो, वधीक न ठाहिणो आहे असांखे। थोरो हिन जे मथां ईअं फैलाए छॾींदासीं। साॻियो ई तरह सां पुदीनो बि थोरो विझंदासीं ऐं साओ मसालो बि। इन खां पोइ मां हिकु बोल में 2 चमचा खीर ऐं थोरो केसर विझी करे रखी छॾियो हुयो, उहो असां हिन में विझंदासीं। हिन सां खुशबू ऐं टेस्ट ॾाढी सुठी ईंदी आहे। थोरो कलर बि अलॻि थी बीहंदो आहे हिन जो। ऐं जेकॾहिं तव्हां वटि हिते केवड़ा एसेंस हुजे थोरो उहो विझो, त हुन सां हिकदमि बाज़ार जहिड़ी खुशबू जेका ईंदी आहे बिरयानीअ में उहा ईंदी तव्हांखे। मूं वटि हिते न हुयो त मां उहो न विधो आहे। ऐं हीअं असां छुरीअ सां हिकिड़ो होल कंदासीं। हे मां ऑरेंज फूड कलर ठाहे रखियो आहे। 1 चमचे पाणीअ में तुर ऑरेंज फूड कलर विझी। इन सां छा थींदो, बिरयानीअ जो लेयर जेको आहे वाइट बि ज़ाहिर थींदा चांवर ऐं ऑरेंज बि ज़ाहिर थींदा। जेकॾहिं असां सॼे ते फैलाईंदासीं त सभु चांवर जेके आहिनि ऑरेंज थी बीहंदा। ऐं हाणे बिरयानीअ खे असां ढकु ॾेई करे रखंदासीं गैस ते। गैस ते डायरेक्ट न रखिणो आहे असांखे, हिकु ईअं तओ यूज़ करिणो आहे। उन जे मथां असां इहा तई रखंदासीं बिरयानी ऐं इनखे असां 15 खां 20 मिंट रखंदासीं स्लो गैस ते हिकदमि, जीअं सभु मसाला सुठी तरह मिक्स थी वञनि ऐं हिकदमि चांवर बि गरम थी वञनि। ऐं चांवरनि में बि मसाले जा सभु फ्लेवर्स अची वेंदा हिन सां।
20 मिंटनि खां पोइ तव्हां हिनखे चेक कजो ऐं उन खां पोइ तव्हां ॾिसंदा हिन में बिरयानी हिकदमि सुठी तरह सां तयार बि थी वई हूंदी ऐं ॾाढी सुठी ख़ुशबू ईंदी ऐं हीअं बिरयानी जो हिकु लेयर तव्हांखे अलॻि ज़ाहिर बि थींदो। ॾिसो तव्हांखे हिन में सिर्फ़ु 3 सिंपल स्टेप्स यादि रखणा आहिनि। चांवर कीअं बॉइल करणा आहिनि, उन खां पोइ हिनखे थधो कीअं करिणो आहे, उन खां पोइ मसालो कीअं तयारु करिणो आहे। इहे सभु स्टेप्स तव्हां फॉलो करे हीअ बिरयानी ठाहींदा त हिकदमि बिल्कुलु बाज़ार जहिड़ी बिरयानी ठहंदी। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राई करे ॾिसो ऐं मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं बाय।